आई, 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 नाचा गाना बंद हो गे, तब ले तो कूदतेच हस वो। आई, नाचा गाना बंद हो गे। आई, का दुख ला गोठियाबे बिसाखा। हाँ? नाचा के धुन ह बाजथे तइसे लगथे। आई, कइसे लगथे? जब मनो भगवान कृष्ण बांसुरी बजात हे। हाँ। अउ मैं कबरी गाय बन के ओकर गोड़ ला चाटत हों तइसे लगथे रे। हाँ, ते कबरी गाय बन के ओकर गोड़ ला चाटत हस, अउ मैं भुला गेंव। ए, काला या? अरे, हमर घर मास्टर अभी खाना दे के पानी आ, हाँ? हाँ, हाँ। ते रोगहा बिजली बंद हो गे। बिजली बंद हो गे? काबर या? अब हमला चमकात रहा। का, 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 का? कैसे? हाँ। कैसे? हाँ। तुम्हारा मास्टर को मेल लिखाने गया था। हाँ। ज्यादा काम करोगे, तुम्हारे मीटर को फुला देंगे। ज्यादा झन कहीं कहे कर बहिनी। हाँ, हम नारी परानी जात कहिके भाखा नहीं की। हाँ, ज्यादा कुछ कहे झन कर बहिनी। अभी उंकरे हाथ में दही जमो हे रे। हाँ यार। अउ सब बने बने मास्टरी? का बने बने बताहूँ यार। हाँ। जाए बर जाबे मास्टर, फेर जल्दी लहुट जाबे। आई बने के दाई। ते सफा गरवा गाय मन लहुट गे रहे यार। हाँ, हाँ। हमर घर मास्टर नहीं लहुटे रहे थे। आई राम, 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 राम। काकरो घर में खुसर गे का या? आई अइसन बात ना हे वो। हाँ, हाँ। अंधियार में ओला कन कम नहीं दिखथे। भाई, ये कम दिखथे त वो लिमौल नी चुचरात रे। ओ, अभी गौमूत्र चलत हे वो। गौमूत्र पियत हे ना। हाँ, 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 हाँ। तो ये दे रात पूरा भाबे करिस हे। हाँ, हाँ, हाँ। तो अपन ह पलंग में ही सुतिस हे। तला कपड़ा ला तला पलंग में सुता दे रहे अउ अपन खूंटी में टंगा दे रहे। अरे राम, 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 राम। नारी परानी जात कोन ला बुलाते ना था। ले दे करके खूंटी में रहे मास्टर ते पलंग में ढोल गे अउ पलंग के कपड़ा तल खूंटी में टांगे डाली। बात करे, अभी कड़ांग ले परान ह छूटतिस ते नून ला डार के चाट डारतेंव। आ गया।